त चल ए बाबू, रउआ लोगन के खातिर फिर से एगो औरो नयका गानवा के अपडेट लेके आ गई आप सबके हई गरीब छोट भाई नया गाना के जानकारी देवे के खातिर। त रउआ लोगन के हम बता दें कि भोजपुरी के जवन बाटे सुपरस्टार जेकर नाम नीलकमल सिंह बा, बाबू भोजपुरी में गाना लेके आवल। अभी एक हफ्ता पहले एगो गाना आयल रहे जवन कि उ गानवा पे 5 मिलियन से ज़्यादा एकदम व्यूज के रिकॉर्ड तोड़ा तब भोजपुरी में। तो रउआ लोगन के खातिर फिर से एगो और ऐसा ही रिकॉर्ड तोड़े के खातिर नयका गानवा लेके आ रहल बाटे नीलकमल सिंह और हेमा सरदेसी के आवाज़ में। तो रउआ लोग सबसे पहले स्क्रीनिया पे तनी पोस्टरवा देख ली जा। जौने गानवा का टाइटल बा कुड़ी अनजानी। आई गाना के जे लिखले बा बाबू लीजो जॉर्ज आनंद बख्शी जी, और ई गानवा में म्यूजिक देले बाटे लीजो जॉर्ज अगोस जी। तो रउआ लोगन के हम बता दी कि ई गाना के डेट फाइनल हो गई बा 25 जून, और टाइमिंग फाइनल ना भइल बा बाबू। कहें से 25 जून के रउआ लोगन के तो पता होखबे करी कि भोजपुरी के कौनो भी गाना आवाला एकदम भोरे भोरे लॉन्च कइल जाला। तो हो सकला ई गानवा के सुबह ही लॉन्च कई दिहल जाई। ई गानवा में नीलकमल सिंह के साथे डांस यानी फैट करत नजर आवे वाला बानी जारा यास्मीन जी। तो रउआ लोग इंतजार करी जा 25 जून के बाबू ई गानवा एकदम ब्लास्ट हो जाई भोजपुरी में।